संगवारी, हमन आ गेन बोरी के बाजार। अउ आप मन देख सकथव कि कतका भीड़ भाड़ चलत हे आज बाजार में। आज हरे शनि शुक्रवार संगवारी हो। चिकन दुकान हे अउ मछली के। आप मन ल चलो देखात हंव मैं मछली अउ चिकन के। ये मछली खा। का मछली? बड़े जाल मछली यार। देख लो संगवारी हो, बड़े बड़े मछली हे। मैं कभू खाए नहीं हूँ, बीच में लेकिन खा। इधर भी हवे। ये संगवारी हो, तेलेपिया मछली हरे। एती बर अउ हे, एमन देखाथन तुमन ला। अउ बहुत सारा मछली आए हवे बोरी बाजार में। ये दे। कमेंट करके बताओ संगवारी हो, कौन कौन खाथव मछली तेला। ये तो पूरा मार्केट लगे हवय। जे पेटला मछली देख संगवारी, कैसे फूले हवय तेला। ये दे। तो काटत भैया मछली ला। ये मछली मन पूरा जिंदा हवय, वो दे, टाप के मन ह। तो संगवारी हो, आज तो पूरा बोरी के मार्केट में मछली मछली आहे पूरा चारों कोती। ये पूरा चारों कोती ना पूरा मछली मछली हे दे, आप मन देख सकते हो। आप मन ला मुर्गा दुकान भी दिखा देथंव। ये हरे चिकन के दुकान, लाइन से लगे हवे। वो दे, ये हरे चिकन के दुकान, वो तरफ तो पूरा मछली के दुकान हरे संगवारी, वो तरफ पूरा हरे चिकन के दुकान। एती चिकन के दुकान पूरा लाइन से लगे हवे। हमन चलथन बाजार के अंदर, अउ आप मन ला देखाथन कि बोरी के बाजार के हाल चाल, कि का का हे, का का नहीं आए तेला। ये देखो संगवारी हो, टमाटर, कटहल, एक पूरा आमा हरे। ये देख सकते पूरा आमा लगे हुए, भैया लाए पूरा आमा। देख लो सब्जी, अब ये देख लो संगवारी हो, बहुत सारा भीड़ है, बहुत ही ज़्यादा भीड़ है। जैसे मंडाई मेला लग रहा है वैसे टाइप। देखो तो संगवारी हो मन ला अउ देखाथन तुमन ला कि का का हे तेला, तो बढ़थन आगे। अउ देखो संगवारी हो दे सब्जी मन ला, ये दे करेला, मुनगा, भाटा वाटा हवे भैया के पास। वो हरे मसाला उसाला है ओकर पास, भैया के पास। तो संगवारी हो, आगे बढ़थन। आप मन तो जानथव संगवारी हो कि अभी गर्मी चलत हे, आमा मन ला देखा कतका बहुत सारा लाए हवे भैया मन ह। हे आमा ही आमा। चलो देखो। त संगवारी हो, आगे बढ़थन। ये देखो भैया ह बर्फ गोला बनाथे। भिंडी का। देखो संगवारी हो, ये आलू हरे, बड़े बड़े आलू, प्याज। ओके, आगे बढ़त हन अउ हमन ह देखात हन ह का का अउ आए तेला। अरे देखो। वो तरफ संगवारी पूरा कपड़ा वाला दुकान है, बहुत सारा कपड़ा आए वाला है। देखो आप मन ह, वो टंगे टंगे है, पूरा नहीं ते कपड़ा हरे। सभी कुछ हवे। ऐसे तो पूरा साग सब्जी वाले संगवारी हो, जतका देखात हन ते ह। ऐसे देख लो, पूरा साग सब्जी वाला एती है पूरा। तो देखा संगवारी, आज शुक्रवार है, आज बोरिंग बाजार है, तो बहुत भीड़ हवे। मोर ब्लॉग में बने रहा संगवारी हो, तुमन ला लेगथन आगे की ओर और देखाथन कि ओती का का भराए हे, का का आए हे तेला। देखो संगवारी, लाल लाल टमाटर, जूसी जूसी दिखे, मस्त दिखत हे। देख। वो रहा चाट वाला भैया, गुपचुप चाट। कटहल हरे संगवारी हो, आप मन ला खाना है या देखना है, त बोरिंग के बाजार आ सकते हैं। गैस लाइटर, चाकू और आईना फ्री। 9 वाट के एलईडी बल्ब 100 रुपए में तीन, साथ में गैस लाइटर, चाकू। संगवारी हो, देख सकत हो कतका भीड़ चलत हवे बोरिंग बाजार ह। अउ आप मन ला लेके जात हव मैं ह एती बर, कपड़ा बहुत सारा हे, आप मन ला दिखा देत हव। अरे संगवारी हो, गुपचुप के ठेला दे। पूरा लाइन से लगे हुए हैं कपड़ा के दुकान। देख लो, सबो कपड़ा के दुकान हरे। ये दे। सबो हरे संगवारी हो, देख लो आप मन कपड़ा के दुकान। पूरा चूड़ी उड़ी सब, लिपस्टिक विपस्टिक सब है, देख लो। वो तरफ संगवारी हो पूरा कपड़ा के दुकान रिहिस हवय, बहुत सारा रिहिस, एती बर पूरा श्रृंगार सामान हवय। ये तरफ भी भरा हवय, देख लो आप मन ला दिखा देत हवय दे। पूरा बैग देख सकते हो जी आप मन ह, छोटे से लइका मन बर कपड़ा हे। ये तरफ भी देख सकते हो ये तो। आही भाई, आही। तरफ भी देख ला आप मन ला, एती बर के दिखा देता हूँ, कपड़ा की दुकान बहुत सारा है। ये देखो, सामने तरफ बैग के दुकान, चश्मा के दुकान, ये कपड़ा के दुकान, ये देखो। तेती आगे बढ़थन संगवारी हो, ये आगे मटका भैया मन धर के लाए हवय, दीदी मन ह। पानी ठंडा रहता है। संगवारी हो, गरम गरम समोसा आप मन ला दिखा देत हव। ये देखो, गरम गरम समोसा भजिया, तरफ देख सकत हो, समोसा बनत हे। तो संगवारी हो, आगे बढ़थन। ये देख लो, बहुत सारा है संगवारी हो बोरिंग के बाजार में। आप मन ला कभी आना हो तो आज है शुक्रवार, शुक्रवार के बोरिंग के बाजार भराथे। तो आप मन कभी कभी गुजर हुए रद्दा ला तो घुस सकत हो। तो बस संगवारी हो, हमन एती फिर से सब्जी तरफ आ गए हैं। संगवारी हो, बोरिंग बाजार के जतका भी आ रहिस हे, आप मन ला दिखाए के कोशिश करे हैं और दिखाए भी हैं। तो संगवारी हो, मया दुलार बनाए रखू। अब हमन चलथन घर, अब बोरिंग बाजार ला कहिथन टाटा बाय बाय। तो संगवारी हो, हमन निकलथन घर, अब आप मन भी।